सखी से पूछत बा का हो ससुरा में गइलू त का कइलू कहती रही पगले बाका अरे जोन तोरा पास सिस्टम ना रहे जोन तो से ना भइल तो अपने हम सैया के साथे कैली सैया के साथे गलत बात ना है बियाह के बात कहती है जोन तो से ना हो पौलो लेकिन वो पूछो तो मैं क्यों भी कुछ कहती है कैसे क्या बात है ये पूछो तो क्या हो भाई हरी से जब ससुरा गईलू हाँ भाई हरी से जब ससुरा गईलू कदा दिया पुतवलू भटार करलू काका कैलू भटार करलू लाजो न लागे तोहरा हाँ लाजो न लागे तोहरा पूछे मैं यही करना बात बलम के कोरास कबलू कैसे बलम के कोरास कबलू के बारी में ये अतना ही ना तोहर चेहरा का लाइट बढ़ गई अरे देखे ग्राम प्रधान पद के प्रत्याशी बस खाली नमोना देखो कहत बा लाइट बढ़ गई बा 4 दिन में चमके लागल चेहरा कलाई लगा बलू